अक्षय ऊर्जा दिवस के, आज दिवस के अवसर म कोरिया जिला के एक बहुत ही अच्छा खबर के बात करबो। कोरिया जिला के विकासखंड भरतपुर के जंगल अउ पहाड़ी इलाका म बसे गांव के रहइया मन के घर अब सौर ऊर्जा लाइट ले जगमगाए लगे हे। दुर्गम क्षेत्र म सरकार कति ले सौर ऊर्जा ले बिजली के व्यवस्था करे गई, जेकर ले परिवार के लोगन खुश नजर आवत दिखिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश म सौभाग्य योजना ले ऊर्जा विकास प्राधिकरण क्रेडा द्वारा राज्य के अइसन इलाका, जिहां बिजली लाइन पहुंचाए म दिक्कत आथे, उहां सौर ऊर्जा के माध्यम ले बिजली पहुंचाए के काम होवत हे। सौर ऊर्जा ले ए क्षेत्र के म जो लोगन हे, उंखर जिंदगी म तरक्की के नवा डगर खुलत हे। भरतपुर विकासखंड के सुदूर वनांचल क्षेत्र म निवास करइया परिवार के घर म सोलर होम लाइट संयंत्र प्रदान करके ओखर काम ह चालू हे। अइसन गांव ला चिन्हांकित कर पेयजल व्यवस्था खातिर सोलर ड्यूल पंप अउ आपातकालीन बिजली प्रदान करे के लक्ष्य रखे गए हे। सोलर होम लाइट के माध्यम ले विद्युतीकरण करके प्रत्येक परिवार के पांच नग एलईडी लाइट, एक नग पंखा, मोबाइल चार्जिंग सॉकेट कनेक्शन देहे बर लाभान्वित ओमन ला करे गए हे। अब परिवार के लइका मन घलो ह सोलर होम लाइट के माध्यम ले पढ़ाई कर पाही। सोलर होम लाइट ले घर अंजोर करे के काम क्रेडा के द्वारा करे जावत हे। क्रेडा विभाग ले सोलर पावर प्लांट स्थापना के साथ म 5 बछर के वारंटी भी देहे जावत हे, जेकर मेंटेनेंस कार्य म होवइया व्यय के वहन विभाग द्वारा करे जाही। जिहां परंपरागत बिजली बार-बार बाधित होथे, उहां सौर ऊर्जा वरदान साबित होही। लाइट जब से मिला है तो सबसे बढ़िया सुरक्षित में अंजोर में रहते हैं। रात में बड़े लड़का बच्चा पढ़ाई भी करते हैं, बढ़िया अंजोर लाइट भी मिलता है। है कि ये लाइट से हमें फूल चारा जो है तो मालक पूरी रात पांचों बल्ब जलत हे और एक ठे छोटा वाला पंखा दिया वो भी चलत हे। हाँ, जब से अंजोर आया तो हमें ठीक है, माने कहीं अंजोर खोजे के नहीं पड़े, एकदम एकरे माथे हम, हाँ, जलत हे भी बढ़िया लागत। सौर ऊर्जा हमारे उन गांवों में जो विद्युत विहीन गांव हैं, उनमें हमारे प्रदेश के मुखिया माननीय भूपेश बघेल जी के द्वारा सौर ऊर्जा से प्रत्येक परिवार में चार बल्ब और एक पंखा का लाइट देकर उन गांवों को जोड़ा गया है, जहां बिजली नहीं पहुंच पाया है।